आवा पुराना शीशी बाटल लोहा टीना टप्पर वाले। साले ला कोनो नइ दिखत हे, गांव में सब धान वान लुए चल दे हे का? रात गुड्डू हावे कहूँ लागत हे, बोहनी बट्टा होगे। हाँ का दाऊ, शीशी बेचबे का? हाँ, हाँ। अरे, एक ठो तो धरे चार, 1 रुपया के होही हे, बता का दाम? ए बाबू गा, तो दारू पी दे दे। अरे गौर दादा, कइसे कइसे आदमी रथे भाई मस्त। रुक तो, रुक तो। अरे यार। हाँ गा भैया, तैं काला देख के भागत हस गा? ओ गुड्डू ला? अरे, ओ घर दिखत ना, ओकरे घर हे। अउ पीछू जस्ट कार हे ना, ओकरे कार हे। अरे, बड़े घर के बेटा गा, ओहा थोड़ा जोजा पानी हो गे हे। हाँ, देख ना गा, मैं ओती ले आत रहें, तो शीशी बेचे के मैं ओखर करा गे रहेंव, तो दारू पी के इंजाम लगा दिस मोई ला। ले गा भई गा, मैं जात हूँ। हाँ गा, ये तो कबाड़ी वाले का हे। हाँ भैया। फेर हमन गा लोहा टीना नइ हे गा। एक काम करथों, मोर डौकी ल बेचहां, कै रुपया लेबे? एक से एक आदमी दे देता तो मोला जेल जमा देबे भई गा कुछ। भैया रुक ना गा, भैया रुक ना गा, रुक ना गा भैया। अरे कतक में बता ना, तू सस्ता लगा दे, कतक में बताबे गा भैया गा। अरे ये तो जिंदा मार दिही मोला दादा, भागे मैं। हाय बाँचे हों दादा, एक से एक आदमी हे गा, का बतावँव मैं। आवा लोहा टीना टप्पर वाले। ए गा भैया, रुक तो गा। अरे दादा, ये तो मोरे घर आ गे। बैगन। ए गा भैया, रुक, रुक, रुक। अरे तोर भैया नो, जोजली तोर डौका। एती, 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 कहाँ भागत हस? एखर मतलब मैं घर में नइ रहँव, बाहर कमाए जा रथँव, त इसने राँपा कुदारी मन ल बेच देथँव तैं तो। अजी, वइसना बात नोहे, मोर करा फेस पाउडर नइ रिहिस ना, तेकर बर बेचत रहेंव। अरे, त तोर करा फेस पाउडर नइ, त राँपा कुदारी बेच देबे निपोर। अजी, वैसे भी हमर राँपा थोड़ी ना हे, हमर पड़ोसी फुलबसिया के राँपा हे, त बेचत। ले, ले, चल जल्दी भाई, मोर भात फेर मोला भूख लागत हे। का बतावँव रे, आज तो ना मोर पूरा दिमाग खराब हो गे। 1 रुपया के बोहनी तलक नइ हे, का करँव कुछ समझे नइ आत। अजी, एक ठन मोर कन मस्त आइडिया हे। हाँ, ले बता, बता। चला, एला हमन दूनों कोई मार लेथन। तहाँ ना ओ शीशी ला बेच के चना खाबो। हत रे भकली कहीं का। का बतावँव रे, कइसे तोर दाई ददा मन ना तोर नाम ला टीना रखे हवे। पूरा टीना के तरह तोर दिमाग ह पूरा मुरझिया गे। ए मिस्टर, मोर दाई ददा के ऊपर मत जा, समझे ना? ओही मन के वजह से मैं तोर करा आए हँव, नहीं तो मोर मोहल्ला में ना 20-30 झन टूरा रहिस हे भाई, मोर करा शादी करे बर। ले मोर मुरझा टीना, लड़ाई झन कर, अब पानी लेके आ, पानी में तो भात खाहूँ। ठीक है लाल, ज्यादा होशियारी मत मारा करो, नहीं जानेस का मैं कोन हों तेला? मंटोरा दाई के बड़े दाई हँव। ले मोर दाई, जा पानी लेके आ। अरे तोला का बतावँव रे, 1 रुपया के बोहनी बट्टा नइ होवत हे, ना 1 रुपया के कमाई होत हे। अइसना में धंधा कहाँ चल पाही? हमन तो रोड में आ जाबो, त तोर बर फेस पाउडर कहाँ ले लुहूँ मैं? अजी, वही चीज ला सोच के तू परेशान मत होवा। ए दरी तू खा पी के ना दूसरा गाँव जावा, कुछु न कुछु तो मिलबेच करही। ठीक कहत हस, एक बार अउ लास्ट ट्राई करके देख ले। हाँ। आवा पुराना लोहा टीना शीशी बाटल वाले। भैया, सुन, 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 क्या ना थी? हाँ भाई, बता। हाँ गा भैया, हमर घर अत्ते कन लोहा टीना हे गा, फेर तारा लगे हे, चाबी ल मैं धरे हों, फेर खोले नइ सकत हों। चल ना, तई खोल देबे। चल, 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 चल। कोन आवा गा? ए रे चोर, ए रे चोर। सुन ना बे, आइंदा से मोर गाँव मत दिखबे। साला निपटा दा फेर। हाय, हाय दादा, भारी मारे सारा बेटा मन। ए टूरा तो अपन डौकी ले बेचहूँ कत रिहिस, ते इहाँ कइसे आ गे? मैं तो आने गाँव आ रहेंव। ए सारा ला भेंट बस जा रहा हूँ, अतिक मारहूँ। साले ला भलाई के जमाना ही नहीं, कोखरो मदद करबे त ये आदमी ला पीट के खेदार दे। दादा, कोन रोगही रोगहा मन मोर डौका ला अतके कन मारे हे, ओमन के मुर्दा निकले, ओमन चार ठन पोकरी धर ले रोगहा मन ला। ए दादा, महूं तो मारे हंव। चला जी, चला। चल। हाँ जी, भारी मारे हे, भारी तुमला मारे हे जी। सेवा लगा लूं का? ले लगा रे, बने लागही थोकन। हाँ, बढ़िया छोड़िस जी तुंहर दरद हा। हैं? वाह भाई, तोर हाथ में जादू हे रे, मैं तो एकदम ठीक हो गे। या, या। हैं? बने लागिस। लेकिन का बता तोला, ए धंधा ला करबो ना, तो हम पूरा सही में रोड में आ जाबो। 1 रुपया कमाई नहीं होथे अउ साला बदनामी अलग होथे, सब मारपीट के खेदार देथे। भाई, अब मैं धंधा नहीं करंव, कुछ अलग धंधा करहूँ। का धंधा करहूँ? हाँ, एक काम करहूँ ना, अभी मस्त तो धान मिसई चलत हवय, हार्वेस्टर में धान जाही ना, ट्रैक्टर में जाही, तो हम बोरी बोरी धान ला पार करहूँ, तो खूब पैसा कमाबो। हाँ जी, बने कहत हस, हमन ना भारी पैसा कमाबो, त चोरी चालू करबे त। ले तैं अभी आराम कर, कल बिहान जाबे, ठीक? चल त बिहन्ने जाहूँ, चल सुतबो। हाँ। अरे, ये पैसा ल जल्दी बैग म रख, त कल पिकनिक जाबो। अरे, फुल पैसा कमा के ला, जल्दी रख। कति आगे मैं हरे? अरे पागल आदमी, अभी बिहनिया ही हे, रथिया हवय, कल बिहनिया जाबे। सपना देख मरत हस, रथिया तको बड़बड़ा मरत हस। सुत चुपचाप अभी। ले सुतत हंव। चोरी तो करहूं कहिके सोच डारे हंव, फेर का चोरांव ते समझ नहीं आथे, कैसे पैसा कमांव। अरे दादा रे, ये तो पूरा भाजीच भाजी हवय। एला चोराहूं तो फुल पैसा कमाहूं, सब ला बेचहूं। आय, लेकिन घर के मालकिन हवय कहूं लागत हे। एक काम करथंव, एला बांध देथंव त सब भाजी ल चोराहूं त फुल पैसा कमाहूं। या, अब तो पैसा ही पैसा होगा। हर बैंक के सारे लॉकर में पैसे मेरे होंगे, और पैसा क्या लॉकर क्या, सारे बैंक मेरे होंगे। साले ले एक तिले सब ला बोरी में भरहूं, त फुल पैसा कमाहूं। बोरी भुला गे का? ए, बोरी हवय। कस बे सारा, त फेर आ गे हमर गाँव म। बोले ना बे, मत बे के। हेलो। हाय दादा, बाचे, पीट के फाटा ते मार दिस। अरे साले, कइसे ईच ला भेर डारथंव, हर बार मोर काम म टांग अड़ा देथे, कति कति ला आ जाथे। अरे, मैं शुरू गे रहेंव त तो घर के मालिक आने को रिहिसे, मैं काला बांध के ले गे हंव, ये घर के मालिक हे त। अरे, अरे, तैं मेर कइसे आ गे? ए मोर पगली, सुन मोर पगली।